हे ठाकुरी ये बड़ दुनिया मो झील छड़ा अन्य कहीं नहीं प्रभु मो झील छड़ा अन्य कहीं नहीं ताकू तुम्हें भल भाव रखि था प्रभु ताकू तुम्हें घंटा गुड़ाई रखि था प्रभु महाराणी पद्मिनी जो दिन ठारू चलीगला से दिन ठारू केते कष्टरी दिन काटवाक पड़ुछि केते दुख जंत्रणा भोगवाक पड़ुछि हे ठाकुरे लीलामय हरि ये कि तुम्हारी विचार प्रभु ये कि तुम्हारी विचार महाराणी पद्मिनी तो समस्त सुख सागर भसाई दे से ये पारिलु से पारी को सबुदिन पाई चलीगला कौन करी ठाकुरे धिक मो जीवन धिक धिक मोर मनुष्य पड़िया हे ठाकुरे ये कथा जदि मो झील आसी मते पचारि दिए हेले ताकू मु कि उत्तर देवी आउ केमिति कहि पारिबी एते बड़ कथा को हे लीलामय हरि यही तुम्हारी लीला खेला प्रभु यही कि तुम्हारी विचार आउ आउ यही सत कथाटा को केमिति लुचैबी सही पत्थर तले जिते जिते कांदू कांदू कांदिले भी ये आखिर लुह सरुनी प्रभु ये आखिर लुह कौन करी ठाकुरे तुम्हें मत साहुआ प्रभु तुम्हें मत साहुआ मलुह केबे सरीब जे मु किछि बुझी पारुनी हाँ ठाकुरे देखिबा गरु सपना भंगिला आशा बाली घर मसाड़ी सजिला देखिबा गरु सपना भंगिला आशा बाली घर मसाड़ी सजिला देखिबा गरु सपना भंगिला आशा बाली घर मसाड़ी सजिला आशा बाली घर मसाड़ी सजिला एते दुख देला काहे ऊपर बला एते दुख देला काहे ऊपर बला पत्थर कले बिछाती सही न हुए जेते कांदिले बिलु सरुनी जेते कांदिले बिलु सरुनी जेते कांदिले बिलु सरुनी जेते कांदिले बिलु सरुनी मोर प्रणाम ग्रहण करंतु महाराज जेठालाल अरे उठ उठ जेठालाल उठ अरे एते दिन पर तुम भेणी को मन पड़ा
ମହାରାଜ ଜଟାଲାଲ ଆପଣ ତ ଜାଣିଛନ୍ତି ହଁ ଜଟାଲାଲ ମୁଁ ଜଣେ ପାଲା କରି କରି ହଁ ମୋ ଦିନରେ ଫୁର୍ସଦ ନାହିଁ କି ରାତିରେ ମଧ୍ୟ ଫୁର୍ସଦ ନାହିଁ ଜଟାଲାଲ ଆସିବି କେତେବେଳେ ଆଉ ହେଲେ ମହାରାଜ କଣ ମୁଁ ଆସିଛି ହଁ ଏଇ ସାମ୍ନା ଗୋଟେ ଗାଁରେ ଗୋଟେ ପାଲା କରି ଆସିଥିଲି ତାହେଲେ କଣ ହେଇଛି ହେଲେ ଜଟାଲାଲ ମହାରାଜ ହଁ ଆଜି ଏଇ ରାଜଉଆସଟା ଟିକେ ଖାଲି ଖାଲି ଜଣା ପଡୁଛି ଜଟାଲାଲ ମହାରାଜ ମାନେ ମତେ ମୋ ଭଉଣୀ ଆଉ ମୋ ଭାଣେଜୀକି ଟିକେ ଡାକିଦେଲେ ମତେ ଖୁସି ଲାଗନ୍ତା ମହାରାଜ ତମ ଭାଣଞ୍ଜି ମାନେ ମୋ ସୁନା ଝିଅ ସୁରଭି ତ ହଁ ହେଲେ ଜଟାଲାଲ ମହାରାଜ। ମୋ ସୁନା ଝିଅ ସୁରଭିଟା ସେ ପାଠ ପଢିବା ପାଇଁ ଯାଇଛି ପାଠ ପଢିବାକୁ ହଁ ଜଟାଲାଲ ତାହେଲେ ଭଲ ହେଇଛି ମହାରାଜ ସେ ଦିନ ଦୁଦିନ ଭିତରେ ଫେରି ଆସିବି ସେ ଗୃହକୁ ଫେରି ଆସିବ ସତରେ ଆଉ ତମ ଭଉଣୀ ମହାରାଜ ପତ୍ନୀ ମହାରାଜ ଆପଣ ଓହୋ ମନେ ପଡ଼ିଲା ମତେ ସେଇ ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନରେ ମୋ ଭଉଣୀ ମତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବା ପାଇଁ ଆସିଥିଲା ଜଟାଲାଲ ହେଲେ ମୋ ଭଉଣୀକୁ କିଛି ଉପହାର ଦେଇନଥିଲି ବୋଲି ଆଜି ମୋ ଭଉଣୀ ମୋ ଉପରେ ଅଭିମାନ କରୁଛନ୍ତି କି ମହାରାଜ ଜଟାଲାଲ ମହାରାଜ ଏ ଜଟାଲାଲ ମହାରାଜ ତୁ ଶୁଣିବୁ କଣ ଶୁଣିବି ମହାରାଜ ହେଲେ ଶୁଣ ଜଟାଲାଲ ଦୁଃଖର କାହାଣୀ ଏ ହେଉଛି ଦୁଃଖର କାହାଣୀ କାହାଣୀ ପୁଣି ଏଇ ପ୍ରତାପଗଡ଼ର ପ୍ରତାପ ସେନଙ୍କ ମୁଖରେ ପୁଣି ଗୋଟେ କାହାଣୀ ହଁ ଜଟାଲାଲ ନା ମହାରାଜ କି କାହାଣୀ କହିଲେ ମାନେ ତୁମ ଭଉଣୀଟା ଏଇ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ଜଟାଲାଲ ଏଇ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ଆରେ ମିଛ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଜଟାଲାଲ ନାଇଁ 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 ହେଇପାରିବନି ଏତେ ବଡ଼ ପ୍ରତାପଗଡ଼ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନଙ୍କ ମୁଖରୁ ଏମିତି ଶବ୍ଦ କେବେ ବି ଶୋଭା ପାଏନି ଆପଣ ମତେ ଏ ଛୋଟଟା ବୋଲି ଆପଣ ମତେ ଥଟ୍ଟା କରୁଛନ୍ତି ମହାରାଜ ଏ ଜଟାଲାଲ ଆରେ ମୁଁ ସତ କହୁଛି ଜଟାଲାଲ ତୁମ ଭଉଣୀ ଆଉ କଣ କରୁଛି ଜାଣିଛ ନା କଣ ହେଇଛି ଇ ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଶୋକ ସାଗରରେ ଫସେଇ ଦେଇ ସେ ସବୁଦିନ ପାଇଁ ଆର ପାରିକୁ ଚାଲିଗଲା ଜଟାଲାଲ ଅସମ୍ଭବ ଚାଲିଗଲା ଏ ଆପଣ କଣ କହୁଛନ୍ତି ମହାରାଜ ମୁଁ ଠିକ କହୁଛି ଜଟାଲାଲ ମୁଁ ଠିକ କହୁଛି ପୁଣି ଥରେ ସେଇ ମିଛ ବାହାନା ମୋ ସହିତ ଆପଣ ଜଟାଲାଲ ଆରେ ପୁଣି ମୋ ଭଉଣୀକୁ ମରିଯିବା ଖବର ମତେ ପୁଣି ଇଏ ହଟ ହଟା ନା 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 ମୁଁ କେବେ ବି ବିଶ୍ୱାସ କରିପାରିବିନି ଏ ଆପଣଙ୍କ ଯୋଉ ଆଖିରେ ଲୁହ ମତେ ଜମାରୁ ଭଲ ଲାଗୁନି ଜଟାଲାଲ ଟିକେ ବିଶ୍ୱାସ କର ଭାଇ ତୁ ଟିକେ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ସତ ବିଶ୍ୱାସ? କହୁଛି ସେ ଆର ପାରିକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ଚାଲିଗଲା ମହାରାଜ ମତେ ପରା ଏଦିକି ବେଲେ ସେମିତି ମିଛ କଥା କହି କହି ଆପଣ ମତେ ଏତେ ବଡ଼ କରିଦେଲେ ପୁଣି ଆପଣ ଏବେ ବି ସେଇ ଅଭିନୟ କରି ଚାଲିଛନ୍ତି ମହାରାଜ ସେଇ ଅଭିନୟ ନାଇଁ ଜଟାଲାଲ ମୁଁ ସତ କହୁଛି ରେ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ତୁ କାହିଁକି ଏମିତି ହଉଛୁ ମୁଁ କଣ ମିଛ କହିବି ନାଇଁ ମୁଁ ମିଛ କହୁନି ସତ କହୁଛି ଜଟାଲାଲ ମହାରାଜ ଜଟାଲାଲ ସେ ଆଉ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ଆପଣ ଏ କୋଉ କଣ କହୁଛନ୍ତି ମହାରାଜ ଜଟାଲାଲ ଭଉଣୀ ପୁଣି ମତେ ଛାଡ଼ି ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଏ ଶୋକ ସାଗରରେ ଭସାଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଚାଲିଗଲେ କି ମହାରାଜ ଆପଣଙ୍କ ମୁଖରୁ ସେଇ କଥା ଶୁଣିବା ପାଇଁ ମୁଁ କଣ ଏଇଠି ଆସିଥିଲି ଜଟାଲାଲ ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ଭଉଣୀକୁ ଭେଟିବା ପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଆସିଲି ଭଗବାନ ବିତି ଯାଇଥିବା ରାକ୍ଷୀ ବନ୍ଧନରେ ମୋ ଭଉଣୀ ମୋ ଘରକୁ ଆସିଥିଲା ଜଟାଲାଲ ପୁଣି ମୋ ଭଉଣୀ ଆଜି ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଗଲା ଏ ଭଉଣୀ ଟିକେ ହେଲେ ଚିନ୍ତା କରିପାରିଲୁନି ଯେତେବେଳେ ମା ବାପା ଛାଡ଼ିକି ଚାଲିଗଲେ ମୁଁ ଏଡ଼ିକି ଥିଲି ଲାଳନ ପାଳନ କରି ମତେ ଛୋଟ ବେଳୁ ଏଡ଼ିକି କଲୁ
এই রাখি বন্ধନରେ ଆସି ମୋ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ଗଣ୍ଠି ବାନ୍ଧି ଦେଇକି ସମ୍ପର୍କ ସେଟା ଲାଲ ହେଲେ କଣ ମୁଁ ଆର ବର୍ଷକୁ କଣ ରାକ୍ଷୀ ମୋ ହାତରେ ଆଉ କେବେ ଦିଶିବନି ଭଉଣୀ ସେଟା ଲାଲ ହେ ଭଉଣୀ ମହାରାଜ ସେଟା ଲାଲ ये दुखर विषय मु शुणुची महाराज କଣ କରିବି ସେଟା ଲାଲ ମୁଁ ଆଉ କଣ କରିବି सामने परा भौणी माने बसी ସେଟା ଲାଲ सबु भौणी माने चाहती निज भाई गोटे सुख जदि भौणी को जदि भाई न थाए जड़े भौणी राखी बंधन दिन रे ସେଟା ଲାଲ केते दुख उपास रे से रही जाई थाए जदि भाई को देखिला परे हस हस खुशी खुशी रे ता दुनिया से दिन ସେଟା ଲାଲ पवित्र राखी बांधी से भाई को आशीर्वाद मागी थाए हेले आज मो भौणी मते अंधकार करी सबु दिन पाई कोन चली गला ସେଟା ଲାଲ ସେଟା ଲାଲ हे ठाकुरे आपणकर एक लीला प्रभु मो भौणी को भल लगिला बोली आपण कौन मते छड़े नहीं गले सर्वप्रथमे मो बापा माँ को छड़े नहीं कि भल कले अरे कार बंचीबी मु कार बंचीबी दिने मो भौणी मते रास्ता शिखिबार देखैथिला ସେଟା ଲାଲ भल कथा कहिबार से मते शिखैथिला ना एटा होची तुमर गोटिए चक्रांत होई पारे महाराज ସେଟା ଲାଲ मो भौणी को निश्चय किछि तमे करिथिबो ସେଟା ଲାଲ आउ षड़यंत्र से सानो भाई पागरे प्रकाश करूच ନାଇଁ ସେଟା ଲାଲ ନାଇଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ସେଟା ଲାଲ କାହିଁକି ନା ମୁଁ ଜାଣି ଶୁଣି କିଛି ବି କରିନି ସେଟା ଲାଲ ମୁଁ ଜାଣି ଶୁଣି କିଛି ବି କରିନି आपण निश्चय किछि ना किछि मो भौणी को मु जानी थिली दिने आपण को बाहा देला परे एमिति घटना घटिब भौणी निज भाई को चारी आर पारी को चली जीव ସେଟା ଲାଲ हेले महाराज हारी जाइथिबा लोकर की अछि बंचिले बंचिला नहेले नाही कहानी गोटिए कहिबार थिला कहिले कहिबी नहेले नाही मनीष निजर मृत्यु को केबे भय करेनी मनीष निजर मृत्यु को केबे भय करेनी भय करे ता शेष आघात को ତୁ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝନି ସେଟା ଲାଲ ତୁ ମୋତେ ଭୁଲ ବୁଝନି ମୁଁ କିଛି ବି କରିନି ସେଟା ଲାଲ ମୁଁ କିଛି ବି କରିନି किछि करिन ହଁ ସେଟା ଲାଲ जेते बेले मो भौणी मते एते स्नेह श्रद्धा दिला मते एते भल पाइबा देला भौणी रो टिके खुशी को मु केबे अमान्य करि नथिली मो भौणी कथारे राजी हेई प्रतापगढ़ प्रताप सेन को मु ता कथारे खुशी हेई आपण को मु बाहा देवा पाई ହଁ राजी ସେଟା ଲାଲ ତୁ ଠିକ पुरी शेषरे मते एमिति दंड तमे काहेकि देला ଠାକୁରେ କଣ କରିବି ଆଉ କଣ କରିବି तारे ठीक अछि महाराज ଏ आपण गोटे दोषी ସେଟା ଲାଲ मो भौणी को निजे तमे हत्या करिछ ନାଇଁ अरे मते जेमिति आजी कंदेई देइछ ନାଇଁ ନାଇଁ ସେଟା ଲାଲ
ତମେ ବି ଦିନେ ସେମିତି କାନ୍ଦିବ ଗୋଟେ ଘରେ ଯଦି ଗୋଟିଏ ମଣିଷ ଯଦି ଅଲଗା ହେଇଯାଏ ସେ ଘରେ ନିଶ୍ଚୟ ଆଖିର ଲୁହ ଗଡୁଥାଏ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମହାରାଜ ତାହେଲେ ଯାଉଛି ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଏଇ ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ମୋ ଭଉଣୀର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି ଯାଉଛି ଏ କଥା କୁହନି କଣ ଆଉ କରିବି କି ବୁଦ୍ଧି କରିବି କୋଉଠିକୁ ଯିବି ମୋତେ ଆଉ ଏଜଟାଲଟା ସବୁ ଜାଣିଗଲେ ମୋତେ ଆଉ ବଞ୍ଚେଇବନି ମୋତେ ଆଉ ବଞ୍ଚେଇବନି ଆଜି ଯେମିତି ଲାଗୁଛି ମୋତେ ଖୁସିର ଦିନ ଆସିବ ପରି ଯେମିତିକି ମୋ ହାତକୁ ଆସିବ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଆସିବ ମୋ ହାତକୁ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା हेलो अबे किए बे छला तो मते फोन करिछो कोन कहिलु 5 लाख टंका मोर अकाउंट रे ओ बेला रे सूर्यटा उदय हेइथिलो ओ अकाउंट रे 5 लाख टंका पड़ी कहा ही भावुली हाय रे मली फूल कचरा मते चुआई दौरी राति सारा हाय रे मली फूल कचरा मते चुआई दौरी राति सारा कौन कहबी आज मुझे खुशी से गीत को आउ थे कह मोर मन बोलुछे रे मली फूल कचरा मते छुआई दौनी राति सारा मते छुआई दौनी राति सारा
ହେଲା କାହିଁକି ଏମିତି ଷଣ୍ଢ ପରି ମାଡ଼ି ଆସୁଛ କେବେ ତୁ କେରେ ତୁ ଆରେ ମୁଁ କିଏ ମାନେ এই দুনিয়ার এমিতি কহি নাই যে মতে জানিনি আরে মু যৌ রাস্তারে চালি যাউথাই সেই রাস্তারে যদি বাঘটে বি ଅଛି তা রাস্তা ছাড়ি দেই অন্য রাস্তা ধরি যায় হয় রে তোতে যদি রাস্তারে বাঘ বি ভাট ছাড়ি দিয়ে রাস্তারে তোতে ভালু বি রাস্তা ছাড়ি দিয়ে মর কোন যায় হেলে তু কিয়ে মতে আগে কহ আবে ও গোটিয়ে সুপারি কিলো মরিস হানি ওর পেট পোছাই রে পয়সা পাইলে মু রেপ করে আর সুপারি পাইলে মু মটর করে তাহলে তো খুব জমি গলা হাই রে মরি ভুর গজরা চুয়াই দৌনি মতে বি রাতি সারা আরে ওর ফুসুর ফসর হউতু যাহা কইবার চু মো সামনে কহ এ বাপু মো গোটে কামটা করিব আবে মু গোটিয়ে পয়সার গোলাম পয়সা পাইলে কোন মুন্ড করে আরে কহিবা মাত্রকে মু রেপ করি দিয়ে পয়সা পাইবা মাত্রকে মোটর করে দিয়ে আরে মো হাতরে মাল দরকার মাল পয়সা পাইলে কামটা খালাস হইরে টিকে রহি যা আরে মোর গোটে কামটা টিকে শুনি যা যৌ কামটা হেই থাও না কাহিকি মু পয়সা ন পাইলে মু করেলি সেই কাম এবে কেতে টঙ্কা নাবু কইলু আবে মো রেটটা হলো লক্ষে টঙ্কা কাহিকি না সেতিরে মোর দুইটি লাভ ଅଛି গোটিয়ে লাভ হলা মো হাতকু পয়সা আসিব আর গোটে লাভ হলা মো দেহর ভোক মুটিব আর মোটর পাইলি 5 লক্ষ কাহিকি না সেতিরে মোর কিছু মিলেনি মোটরটা করিলি কামটা খালাস বুঝিল আরে রেপে নাই কি মর্ডর নাইবে গোটে সরল সিধা কাম করিবাকু ততে পড়িব যৌ কামটা হেই থাও না কালকে মতে পয়সা দরকার তাহলে শুনিবু ততে গোটে কাম দেবি প্রতাপগড় রাজ্যর প্রতাপ সেনাকু বরবাদ দরকার মতে বরবাদ দেখিবা দরকার এইটা তো মো পা হাতে রখল কাহিকি না এই কাম পাই পয়সা কেতে টঙ্কা মিলিব কর কহিলু হে বাবু বেইমান দুনিয়ারে পাদ দেবাকু হলে মরিষকু নিজকু বেইমান সজাইবাকু পড়িথায় এই দুনিয়ারে গোটে বেইমান সেইটা সারা জগত জানিছি আউ কেমিতি সজাইবি তাহা কইলু সেই বেইমান দুনিয়ারে পাদি দেবাকু হলে চারটি দিগর না জানিবাকু পড়িথায় চারটি দিগর না এইটা পুরি কোন মানে শুন পূর্ব ইয়ারে অন্না মানে পকেটে কিছু মনি থিবা দরকার পশ্চিম কিছু লোকଙ୍କୁ କିଛି ଦେଇ ପାରୁଥିବା ଦରକାର ଦକ୍ଷିଣ କିଛି ଲୋକଙ୍କ ସହିତ ମିଳିମିଶି ଥିବା ଦରକାର ଉତ୍ତର କିଛି ଲୋକଙ୍କ ସହିତ କିଛି ସମ୍ପର୍କ ଥିବା ଦରକାର ଯଉ କାମଟା ଥାଉ ନ ଥାଉ ସେଇଟା ମୋର ଫରକ ପଡ଼ିଲେ ମାଲଟା ଦରକାର କାମଟା ଖଲାସ ସେଇଥିପାଇଁ ପରା କହୁଛି ମୋତେ ସେଇ
प्रताप सेनकर बर्बाद चाहे मु बर्बाद ठीक अच्छे बर्बाद हो तार कारणटा कौन मत कहल ताहले कारण शुणु बाबू दिने प्रताप सेन को मो भौणी को मु बाहा देइथिली भौणीर ना होची मोर पद्मिनी बाहा देला परे अनेक वर्ष परे से मो भौणी को हत्या कर देइची बकर बकर भौणी मो सामने रे पद्मिनी तोर खोल लगे जानिथु पद्मिनी होची मो निज भौणी एते चित्कार कहिबार कारण पद्मिनी गण तम भौणी सतरे ताहेले कोन मु आपन को मिछ कहि पारे पद्मिनी मरी जीवा कथा केमिति कहिलो ए बाबू मु जेते बेले राजमहल को गली राजा प्रताप सेन परा निजे मते प्रकाश कले निज तो भौणी परा सारा दुनिया छाड़ी चली जाइची अरे सत कहूछु तू आ कोन मु आपन को मिछ कहि पारिबी बाबू तू केमिति विश्वास करिबी तोरी कथा को पद्मिनी को मु एई किछि दिन तले मु देखा करिथिले देखा करथिलो ताहले मो भौणी को आपण आगरु जानि चंती पद्मिनी हेलो ओ छोटो बेलरो सांगोटे एकाठी मध्य में पाठ पढुथिले ताहले मो भौणी पद्मिनी आपनकर कोन क्लासमेट पद्मिनी हेलो मोर क्लासमेट आगे ओ पिला बेलरो साथी ताहले बाबू मु किछि चाहेनी मते सही बर्बाद दरकार बर्बाद प्रतिशोध दरकार मते प्रतिशोध अवश्य हबो सही प्रतिशोध तुमको कहूतिली ना किछि समय परे पैसा तुमको लागिबो बोली अरे जेते अरे पैसा किछि दरकार लागिबोने कहि किलो मु एबे नबी पद्मिनीर प्रतिशोध मु भी सया चाहे तुम्हें जानी श्रावण मासर जो मेघटा उठे हुए तो बर्षि न पारे बैशाख मासरे जो मेघटा उठे से बर्षे झड़ सृष्टि करे और से झड़ सृष्टि करी वीर प्रताप बुझलो कहले मते सही राज दरबार को नहीं जीवाकू पड़िबो भल दिन देखी सही कामटा को खलास करिबाकू पड़िबो ए बाबू आपण जा कहले सेतिरे मु सहमत हेले मु राज दरबार को आपण को मु नै की जीवी पहले ठीक अछि चलो अति शीघ्र जाई हमें सही उचित समय को अपेक्षा करिबा निश्चय ताहले चलंतु बाबू पहले चलंतु विद्यालय घर को करने बटे आस्ते आस्ते फुल मध्य पहुंची जाए
କଣା ଜାତି ଫୁଲଫୁଟି କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ତା ସହିତ ଏ କୋଳିର ପଞ୍ଚମତାନ କେତେ ଆଙ୍ଗମ ଲାଗୁଛି ନା ତମେ କୋଳି ପାରୁଛ ନା ଏ କୋଳିର କୁକୁତାନ ଝରଣାର କୁଲୁକୁଲୁ ନାଚ ମାତ୍ର ବଳ ଆଜି କାହିଁକି ମନଟା ଏଠି ନାଚି ଗାଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅତିବାହିତ କରିଦେବାକୁ ଚାହୁଁଛି ନା ହେଲା ଆଉ କବରେ ମିଠା ମିଠା କାନେ ଗୁଲାବୀ ଫୁଟିଛି ଖରାପି ହସୁଛି ସୁନା ଫୁଟିଛି ଖରାପି ହସୁଛି କନା କବରେ ମିଠା ମିଠା କାନେ କୋଇଲି Apa kau nak cakap? Tunggu ramai bolanya upari agada samara sabai bolanya upari agada samara sabai कितने आरा लगुची ना ए जमन से किस काय बानी किला ले पा
ତାହେଲେ ମୋର ଧ୍ୟାନ କରି ଶୁଣ हो केते साजेई हेउचा जे मा कथा तुम जना करना